أحلى كلمة طيب. أحلى كلمة طيب. طيب من باك. طيب من باك. لا إله. لا إله إلا الله. إلا الله. محمد محمد رسول الله. رسول الله. أحلى كلمة طيب. أحلى كلمة طيب. طيب من باك. طيب من باك. لا إله. لا إله إلا الله. إلا الله. محمد محمد رسول الله. رسول الله. दूसरा कलमा शहादत. दूसरा कलमा शहादत. अशहदु अल्ला इलाहा. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु. इल्लल्लाहु वहदहु. वहदहु ला शरीक लहु. ला शरीक लहु. व अशहदु अन्ना. व अशहदु अन्ना मुहम्मदन. मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु. अब्दुहु व रसूलुहु. तीसरा कलमा तमजीद. तीसरा कलमा तमजीद. सुब्हानल्लाहि. सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि. वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा. वला इलाहा इल्लल्लाहु. इल्लल्लाहु वल्लाहु अकबर. वल्लाहु अकबर वला हौला वला कुव्वता. वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम. इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम. चौथा कलमा तौहीद. चौथा कलमा तौहीद. ला इलाहा. ला इलाहा इल्लल्लाहु. इल्लल्लाहु वहदहु. वहदहु ला शरीक लहु. ला शरीक लहु
लाहुल मुल्क लाहुल मुल्क वलाहुल हम्दु वलाहुल हम्दु युहयी व युमीतु युहयी व युमीतु वहुवा हय्युल ला यमूतु वहुवा हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुवा अला कुल्लि शैइन वहुवा